हेलो दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन बटन को दबाएं, लाइक, शेयर, कमेंट। खवाए के सीता मैया कथे, "कामे रांधबो दई, हाँ रांधे कहीं जात नहीं, कइसे करबे, दया कर दे।" वो तो माता ए, तब हाथ ले अइसे करिस ददा, एक, दो, तीन, 50 डोमरी कइसे। अब देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे, अंधियार होतिस ते दिखतिस हो। तब अपने अपन टीन मार गे, कढ़ाई, तगा, अपने अपन वहाँ चौर ओइर रात हे, खोवा जा, तगा, अउ अपने अपन बेलाय, सल के जाय, फक ले फूल जाय। पूड़ी हे, ओमे सोडा डारे के जरूरत नहीं। आप बड़ बड़ बरा हे, दतकी बर थोरे लीटर री बरा। बड़े बड़े भोजन बनाथे, निकलथे, लइका सुगंध ल पाके प्रसन्न हो जात। हाँ, आज दमोरेल मिलही तइसे लागथे ददा। अतका दिन ले आधा पेट खाए हन। देख, भगवान कर ले आधा पेट घलो खात हस ना, त ओकरो ध्यान ल रखथे। कइसे? सुदामा एक ठन सीथा रिहिस गा, ओकर, है नी? हाँ, एक ठन सीथा, सुदामा के पत्नी सुशीला, ओला दिस मालिक, आज ही बांटे हे, लइका मन खा डारे, एला पावन कर। सुदामा कथे, सुशीला, है नी, सात कसम खा के तोला लाने हंव, सात भांवरा के, दुख अउ सुख के साथी होबो कहिके, अब एक ठन सीथा ल मोला देत हस, ओला आधा टुकड़ा काटिस, अब आधा ला सुशीला ल दिस, ए, हाँ, एला ते पा, एला मैं पा। अउ सुशीला अइसे धरिस तहन वो आधा टुकड़ा ला भगवान विष्णु जी के, है नी, सामने रख दिस, प्रभु, आज कहींच नहीं है, है नी, अब एला भोग लगात हंव कहिके भगवान ला भोग लगात हंव। सुशीला कथे, कइसे करथस महाराज? कथे, भगवान ला आज भोग नहीं लगाए हंव, त मोर बांटा ल लगात हंव। त ते भगवान ला भोग लगाबे त मैं कइसे खाहूं? महूं लगा देथंव माता जी ल किहिस। वो लक्ष्मी ल भोग लगात हे, अउ वो नारायण ल भोग लगाए लग गे। पावो पावो प्रभु जी प्रेम प्रसादी पावो। पावो पावो प्रभु जी प्रेम प्रसादी पावो। पावो पावो प्रभु जी पावो पावो प्रभु जी प्रेम प्रसादी पावो। उत्तर से आवो, दक्षिण से आवो, पूरब से आवो, पश्चिम से आवो। उत्तर से आवो, दक्षिण से आवो, पूरब से आवो, पश्चिम से आवो। दसों दिशा से आवो पवन सुत प्रेम प्रसादी पावो। पावो पावो पवन सुत प्रेम प्रसादी पावो। पावो पावो प्रभु जी प्रेम प्रसादी पावो। पावो पावो प्रभु जी प्रेम प्रसादी पावो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान ला भोग लगाए के मंत्र हे। कहीं नहीं जाना ते घर में रोज यज्ञ हवन कर सकत हो, है नी? सबके घर तो चूल जलत हे, है नी? ओमे बिल्कुल पांच कांवरा अग्नि देवता ल दे जाना चाहिए। हाँ, तुलसी पत्ता डार दे, दार भात ला डार दे। कइसे? पावो पावो प्रभु जी प्रेम प्रसादी पावो। ओमे अर्पण कर दे, अग्नि देवता भगवान के मुख हे। कइसे? हाँ, अउ स्वाहा कोन हे? ओकर पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, हाँ, व्यास नारायण, अग्नि, ये पांचों काय बिना कोई जग हवन हो ही नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, व्यास नारायण कोन? वो पुरोहित पूजा करत हे। अग्नि काला कथन, कबर लकड़ी रथे, घी डाले वाला। कइसे? स्वधा, वो सामग्री, है नी, स्वाहा, भगवान बर भोजन बनाथे, अग्नि देवता के पत्नी हे। ए, अउ आखिरी में दक्षिणा दे लागथे बाम्हन ला। वो दक्षिणा ब्रह्मा के बेटी, कइसे? सब ला करवा ले, अउ पंडित देखथे, पंडित ला दक्षिणा झन दे, वो गोड़ही लोटा म तरवा ल फोर दिही। है नी? नी रहिते कार बलाए रहे, हम दूसरा घर जा रहे थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंतिम में दक्षिणा, वहू ब्रह्मा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कइसे? सब ला बताइस गा, है नी? भगवान राम बर भोजन बनात हे, ये एक बोरी दार चाउर लेगे रहय ना, तेला साधु मन देखत रहा तो कइसे करथे? ये जतका लीला हे तेला देखत हे, माता मन भोजन बनात हे, भगवान मन सब काम करत हे, लइका बइठे हे, अमृत के समान खीर बनत हे। सादा गइया, गोरस, लौंग, इलायची, बादाम सब डार दे हे, काजू किशमिश मटेरियल हे। अउ खीर ह डबकत हे, बादर में सुगंध जात हे। तब अमृत सम खीर बनावे, अमृत सम खीर बनावे, अमृत सम खीर बनावे, अमृत सम खीर बनावे। महर महर मम्हावे, महर महर मम्हावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। अमृत सम खीर बनावे, अमृत सम खीर बनावे, अमृत सम खीर बनावे, अमृत सम खीर बनावे। गा, हे नी? ले वो नानो कतक जुवार ले देखत रहिबो। हाँ, तब तो पतरी, हाँ, वो तो जठादार हे, अपन सीलदार हे। हमन मन बर पतरी रोज ठेका नहीं लेन, तुमन सीलदार हो। का करे हनुमान जी चघही, पान टोरही त पतरी सीलही त ए मन बइठही। हाँ, लइका कन नानथे। हाँ, एके घांव दो, मैं नहीं देखत रहंव। हाँ, सबो झन ला दीस गा, अउ सबो झन ला दीस त लइका शुरू करत रहय, मेरे राम, आहा, नहीं कहा, तो हावे बांटी उधार की। अउ शुरू लइका, अउ खाय शुरू करत रहय त सीता जी कथे, बाबू, अहू मन ला पोषण देना, त ओतका दिन ले तुमन खाय तो मोला आग्रह हो। खाओ, चल देव, लइका मरे चाहे बांचे के सही। अउ तो भात हावे भाई, मला पुरस। हाँ, भगवान कथे, ले, ले, खा भैया, खा। ये लइका खाय लग गे गा। अउ लान ना भात की, त भगवान खात रहय तेमे अपन में के कांवरा ला पतरी मढ़ा दिस ए। अब जइसे वो लइका ल खाइस हे, त महापूरन हो गे ददा। हे नी, 2.5 किलो भात खवइया के दरिद्री मेटा गे, भगवान के प्रसाद में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ता खाइस ओला भाई मान नहीं लागे, बस महापूरन हे, मैं कहीं नहीं सकों किहिस, ये प्रमाण हे, संत महात्मा। हमर गुरु जी रहिस गा, हे नी? हाँ, श्री श्री 108 सिया भुवनेश्वरी शरण जी, सिरकट्टी आश्रम के, अउ यज्ञ चलत रहय, तब महाराज हा, हाँ, बड़ा खात रहय, बड़ा बनाय रहय, बड़ा खात रहय, ओतकी जुवार में चल दे। अरे कथा बोलो नहीं रे, कतक जुवार शुरू करहू? त खाय नहीं रहंव, मोर पोट पोट लागत रहय मुंह। अउ खड़े रहंव, ए ले, वो जान डारिस वो। दू ठन बरा ल दिस, ए दे, एला खा, अउ जा। अउ सही में दू ठन बरा खाय में, दिन भर भात नहीं खाय में। प्रमाण, अब कथा बोले शुरू, वो भूखे नहीं लागे, प्रसाद में पावर हे, हे नी? अजमाय हन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये पावर हे ददा, संत महात्मा गुरु भगवान की, हे नी? कभी वो प्रसाद मिलत हे त अपमान नहीं करना चाहिए, वो ग्रहण कर ले, बड़े बड़े कलेश कट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसाद ल खात रहय, सबो झन भोजन पात हे ओतकी जुवार। साधु मन आ गे गा, आंख में आंसू धर के, हे नी? कहे लगे, तिही बड़े साधु अस बेटा, आज तोला माता मन भोजन बना खवात हे, भगवान मन सन बइठ के भोजन पात हस रे, तिही बड़े साधु कहिके साधु मन आ के भगवान के पांव नहीं परिन, लइका के पांव परत रहय। तब, अरे गुरु गोविंद खड़े, काके लागूं पांय, अजी बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। ओ बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को, देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। साधु मन पांव परत रहय, कहे लगे, बाबा हो, भगवान के पांव परों, मोर का पांव परों? कहे लगे, बेटा, तिही असली साधु अस रे, अतका दिन ले हमन, हाँ, पूजा पाठ करेन ते भगवान के प्राप्ति नहीं होय। कइसे? भगवान ला प्राप्त करे बर कोई उमर के लिहाज नहीं। कइसे? लइका पा, भक्त ध्रुव पा गे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमरे छोट हे सियान मन, हे नी, साधु बन गे पीछे भगवान ला पाही, अइसे बात नहीं। तोर आत्मा निर्मल हो तो भगवान बालपन म तोर दर्शन दे दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल कहे लगे, बेटा, आज ले तिही हमर आश्रम के महंत बनबे, तिही बड़े साधु अस रे, चल तोला साधु बनाबो। लइका कथे, मैं नहीं जांव, मोला त भगवान मिल गे, दाढ़ी बढ़ा का करहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम सरकार कथे, बेटा, जा न जी, महात्मा बनबे, तोर तो कोनो नहीं हे। लइका जे भगवान ल पा गे, तेला दिमाग नहीं रही गा, कइसे हमर कोनो नहीं हे? हमर दीदी भांटो हे ते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम सरकार कथे, कते हरे तोर भांटो? वो तो लइका बड़ा विचित्र रहा, हे नी, भगवान ला जे भोजन करा हे, हे नी, अतका भक्ति म भगवान आ गे, तेला दिमाग नहीं मिलही जी। हाँ, हमर दीदी भांटो हे ते हे, अइसे कहि दिस गा। कोन हरे तोर भांटो? कथे, ते हरस कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते हरस किहिस तब तो सीता मैया पोटार डारिस, वाह भैया, हे नी, मोर भाई आते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गा भगवान से नाता जोड़ दिस, तब, हे नी, हौ, दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एकला, भिखारी सारी दुनिया, दाता एकला। राम एक देवता पुजारी सारी दुनिया, दाता एकला, भिखारी सारी दुनिया, दाता एकला। दाता एकला, पुजारी सारी दुनिया, दाता एकला। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। हाँ। त कहाँ रहिबे जी? कथे, तुम्हर घर रहिबोन जी किहिस। हे नी? हाँ, ते भांटो हस, सीता दीदी हे। हाँ, लखन लाल कथे, समधी जम गे भई, हे तो। देख, भगवान से नाता जोड़ दिस ओ लइका। हे नी? नाता एक राम जी से, दूजी नाता तोड़ दे। कइसे? आशा एक राम जी से, आशा छोड़ दे। धन्यवाद निर्विवाद बार बार कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जही विधि राखे राम, तही विधि रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए रे, जही विधि राखे राम, तही विधि रही। जही विधि राखे राम, तही विधि रही। जही विधि राखे राम, तही विधि रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब नाता एक राम जी से, दूजी नाता तोड़ दे। कइसे? ओ चौपाई पढ़े रहिस त सफल होइस नहीं। उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। जगत सपना हे, केवल भगवान अपना हे। देख, लइका ओ भगवान ला प्राप्त कर लिस। रामायण के एक ठन दोहा, एक ठन चौपाई, एक ठन सोरठा, जे जीवन में उतार लिही, तो भगवान के प्राप्ति होथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका भगवान के आश्रय होगे, सीता मैया दीदी बना डारिस, राम ला भांटो बना डारिस। संत महात्मा मन कथे, अरे नाता जोड़ना हे भगवान से जोड़ो, हे नी? अउ दूसरा से नाता जोड़बे, ते धोखा दे दिही, लेकिन भगवान ह निभाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। आशा एक राम जी से, कोई भी इच्छा करत हस, त भगवान से इच्छा रख, दूसरा से इच्छा मत रख। ये जइसे दे देते बहिनी, कथे हाव कहे बर कही, अच्छा समय मा फलानी न लेग गे, का करंव बहिनी, मोला मांग में तुहीच ला दे रहिते, ओ एन समय में ठगही दुखही हो। तेकर ले भगवान से इच्छा कर, हे नी? ओ समय में दे दिही, कन्हो डहर ले व्यवस्था बनाही, दुनिया ल बनाए हे त तोला नहीं बना सकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 हाँ, माता मन घलो आ जाओ साथ में, हाथ लगा लो। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, पावन करती दुनिया सारी, पावन करती दुनिया सारी। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, पावन करती दुनिया सारी, पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। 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 कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय, श्रोता समाज की जय, जय बोलैया की जय, भात खाके सुतैया मन की जय, अपन अपन दई ददा की जय, अपन अपन घर वाला भुलाना नहीं।